सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के भूटान देश के सर्वोच्च सम्मान Order of the Druk Gyalpo देल गेल। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कमला नदी पर बैराज निर्माण के कैलन शुभारंभ। 2 दिन बैंक के हड़ताल से 20,000 करोड़ के कारोबार प्रभावित होल, ऐसा अनुमान लोग लगा रहलन हे। नौबतपुर थाना के कर्णपुरा गांव में संपत्ति लेल एगो भतीजी, चाची और भाई के एगो घर में बंद करके आग लगा देल, जेकरा से दोनों जिंदा जर गेलन। हज करे लेल अब उम्र के सीमा खत्म कर दिल गए। 65 बच्छर से बेसी के आदमी भी कर सका हथन हज। समस्तीपुर के सब रजिस्ट्रार रवि रंजन के 3 गो ठिकाना पर छापा मारल गेल, जेकरा में 73.5 लाख कैश बरामद कयल गेल। ग्रुप कैप्टन वरुण सिंह के सैन्य सम्मान के साथ कयल गेल अंतिम संस्कार। मास्को में जर्नी टू क्रिसमस के आयोजन 27 जगह पर कोरोना संक्रमण के देखई करल गेल है। पोप फ्रांसिस अपन 85वां जन्मदिन मनौतन। ब्रिटेन में हिंदू समुदाय लेल अलगे शवदाह गृह बनावल जाए। रूस के 70,000 सैनिक यूक्रेन के तरफ बढ़ रहलन है। गया मगध मेडिकल कॉलेज के ऑक्सीजन सिलेंडर पर अब कॉलेज के नाम और नंबर लिखल रहा। हाता गोदाम गया में रिवॉल्वर दिखा के एगो व्यापारी से अपराधी सबे 85,000 रुपया छीन लेलन। बोध गया बम ब्लास्ट केस में 3 गो आतंकी के उम्र कैद के सजाए, तब 5 गो के 10-10 बच्छर के सजाए भेटाए। और अब कुछ खेल के समाचार। अर्जेंटीना के रोसारियो में स्टार फुटबॉलर लियोनेल मेसी के 69 मीटर ऊंचगर भित्ति चित्र बनावल गेल। एशियाई हॉकी चैंपियन में पाकिस्तान के 3-1 से हरा के भारत सेमीफाइनल में जगह बना लेला। एशेज टेस्ट में ऑस्ट्रेलिया 9 विकेट पर 473 रन बना के पारी घोषित कर दिला। बैडमिंटन वर्ल्ड चैंपियन के क्वार्टर फाइनल में पीवी सिंधु हार गेलन, बाकी किदाम्बी श्रीकांत जीत के साथे अपन नाम पदक पक्का कर लेलन। जहां तक मौसम के सवाल है, ठंड बढ़ रहा है, हवा चले से कनकनी बढ़ल है, ठंडा से बचथिन, कोरोना से बचे लेल मुंह हो नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और जौन उम्र 18 बच्चे से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।